नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुन्ना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर फिर नया टॉपिक नया कविता के साथ रुआ सबके बीच उपस्थित बानी। फेसबुक पर हुआ हमारा पेज के लाइक करी, फॉलो करी कवि की वाणी, और यूट्यूब पर भी हमारा कवि की वाणी टाइप करके रुआ देख सकता नहीं। अपना दोस्त मित्र में शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी। कविता के माध्यम से बा कि जिंदगी में कौन चीज रखे के बा, कौन चीज नहीं रखे के, कौन चीज करे के बा, कौन चीज नहीं करे के, कौन चीज हो जाई का कैला से। जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, जिंदगी आसान हुई। जवन भाग में बा उतना जरूर मिली, जवन भाग में बा उतना जरूर मिली। जे हहुआई उ परेशान हुई, जे अगर हहुआ जाई कि हाथी ले ली, घोड़ा ले ली, हई कली हऊ कली, उ परेशान तो रहबे करी। ऐसे कि ओकरा 50 गो झंझट ओकरा सामने आई। जितना जरूरत बा जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, जिंदगी आसान होई। जवन भाग में बा उतना जरूर मिली। जे हहुआई उ परेशान होई। जे अपना कर्म के राह और धर्म के राह पर चलत रही, जे अपना कर्म के राह और धर्म के राह पर चलत रही, उहे एक दिन महान होई। जे गांव समाज देश खातिर कुछ अच्छा करी, जे गांव समाज देश खातिर कुछ अच्छा करी, ओकर जरूर मान सम्मान हुई। अच्छा काम करे, अच्छा समाज खातिर, गांव खातिर, देश खातिर, तो जरूर मान सम्मान रुआ मिली। जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, तबे जिंदगी आसान हुई। रात आइल बा तो दिन भी होई, रात आइल बा तो दिन भी होई। घबराई मत, किरिन फूटी आ जरूर बिहान होई। रात आइल बा तो दिन भी आई, घबराई मत, किरिन फूटी आ जरूर बिहान होई। जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, जिंदगी आसान होई। हार मत मानी, हार नहीं मानेंगे, हार मत मानी, हमेशा प्रयास करत रही। जौना काम में, जौना चीज में रुआ जाए के चाहता नहीं, जौन चीज करे के तमन्ना बा, जौन चीज करे के इच्छा बा, उमें प्रयास करत रही। हार मत मानी, हार मत मानी, हमेशा प्रयास करत रही। एक ना एक दिन राउरो पहचान हुई, राउरो पहचान एक ना एक दिन बनी। उस समय आई, वो आदमी मिल जाई कि राउर पहचान उ कली और रुआ के वो जगह पर पहुंचा दी। जरूरत से ज्यादा तमन्ना मत रखी, तबे जिंदगी आसान होई। जवन भाग में बा उतना जरूर मिली। जे हहुआई उ परेशान होई। ऐसे हहुआए के नहीं खे, अपना काम में लागल रहे के बा, अपना कर्म पर लागल रहे के बा, देश खातिर समाज खातिर अच्छा करे के बा। और यही के साथे हम अपना कविता का विराम देम। और हम चाहेब कि रुआ सब हमारा यूट्यूब के सब्सक्राइब करी प्लीज, और जौन भी बा कमेंट में बताई, हम वो चीज पर अमल करेब। तब तक के लिए विदा चाहेब सब कोई देखे वाला के नमस्कार करते हुए। जय हिंद, जय भारत।